लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक ला शरीक लक लब्बैक इन्नल हम्द वन निअमत लक वल मुल्क ला शरीक लक। अगे भी पढ़ंदोस, अज भी पढ़म पे, पर अज पढ़ंदे पढ़ंदे हिकड़े पासे मुंहिंजी ज़ुबान ते लब्बैक जारी आ, ॿिए पासे ओचितो मुंहिंजे पुठीअ मां लब्बैक जो आवाज़ शुरू थी वियो। बीही रहियुसि, काबतुल्लाह जे दरवाज़े खे चिंबड़ी पियुसि, गिलाफ खे वठी रब जे दरगाह में दुआ घुरम, मौला मुंहिंजी ज़ुबान त लब्बैक चवे थी पई, पर हे पुठीअ मां आवाज़ पियो अचे, कंहिंजो आवाज़ आहे? अलहमहुल्लाहु तआला इलैहि, रब जे ज़ात बाबरकात वटा इल्हाम थियो आहे, ओ नज़ारा इहो जेको तुंहिंजे पुठीअ मां आवाज़ लब्बैक जो ॿुधी रहियो आहे, इहो मुंहिंजे प्यारे महबूब मुहम्मद जो आवाज़ आहे। तूं मुंहिंजे मुहम्मद करीम जो ॾाॾो आहे, मुंहिंजे नबीअ जो नूर तुझे पुठीअ में मौजूद आ। अज तू भी लब्बैक पढ़ी आ त मुझे मुहम्मद अरबी भी लब्बैक पढ़ी आ। हज़रत नज़ार थो चवे त मां अज इन ख़ुशीअ में अज हे सवे उठ कुठा हन त शुक्र अल्हम्दुलिल्लाह जो मुस्तफ़ा जो मां ॾाढो आहियां। महबूब ईंदो तो मुझे पुश्त मझा ईंदो, नबी ईंदो तो मुझे खानदान मझा ईंदो, मुझे महबूब करीम जे आमद जे खुशीअ में मां कयां थो। अड़े जेकॾहिं 100 उठ नबी जे ॼमण खां ई अॻु में हज़रत नज़ार कुहे ऐं जहान खे खाराए ख़ुशी करे त नबी मुंहिंजे खानदान मां थो अचे पियो, त अल्लाह जो हबीब उनखे फ़ख्र सां हदीस में बयानु करे। ऐं अॼु जेकॾहिं मुस्तफ़ा जे मीलाद जे खुशीअ में हाजी साहब 10 देगियूं लाहे, 5 देगियूं लाहे, उर्स नबी पाक जो करे त मौलवी थो चए शिरक करे छड़ी, बिदअत करे छड़ी, हराम करे छड़ी, नाजायज करे छड़ी, जायज ही कोने को। मां तो चवां तू कुरान पढ़ो, तू हदीस पढ़ो, तू किताब पढ़ो, मुस्तफ़ा आयो ही कोने को, मुस्तफ़ा जो उर्स अॻे ही थियो पे।